जोहार छत्तीसगढ़ संगवारी मन ला। हमन छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ महतारी के जय कहिथन अउ जोहार छत्तीसगढ़ शब्द के प्रयोग करथन। अभी भी आप मन देखे हो, जोहार छत्तीसगढ़ शब्द ह चलन म थोड़ा सा बढ़ गे हे। हमन ला छत्तीसगढ़िया मन के बीच में ये शब्द ला सुने बर मिल जाथे। जेखर बुता सबले पहले छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही करे हे। छत्तीसगढ़ म जो जोहार शब्द के प्रयोग हे, जोहार छत्तीसगढ़ शब्द के प्रयोग हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के देन हे। ओखर से पहले लगभग जोहार छत्तीसगढ़ शब्द के प्रयोग या जोहार शब्द के प्रयोग हमन ला बहुत कम देखे बर मिले। त एमा का हे, जैसे कि हमन प्रयोग तो करथन एखर, लेकिन हमन ला कुछ कुछ चीजें जाने लगही। हालांकि ये मोर विचार हे, प्रमाणित नहीं बोल सकूं मैं आप मन ला एला। जैसे कि हमन जय जोहार कहिथन, तो जय जोहार मतलब जैसे जोहार जो शब्द हे, एक अभिवादन के शब्द हे। हमन अगर एला हिंदी म नहीं तौलना चाहिए, तभो ले देखे हिंदी के रूप में जैसे हमन नमस्ते कहिथन, नमस्कार कहिथन, वैसने जोहार एक शब्द हे। तो जैसे हमन नमस्ते या नमस्कार ला जय नमस्कार नहीं कहिहन, वैसने हमन जोहार शब्द ला जय जोहार नहीं कहिके अगर जोहार छत्तीसगढ़ कहिबो, या जय बोलना हे तो जय छत्तीसगढ़ महतारी कहिबो, तो वो शब्द ह ज्यादा अच्छा लगही। हालांकि जय जोहार शब्द चलन म हवय अभी, बोल बोल के मनखे मन जय जोहार शब्द के बहुत प्रयोग करथे। त एखर बर जय जोहार शब्द थोड़ा सा सुने में आप मन ल लगत होही कि बहुत ज्यादा चलन में हे, कइसे अइसे रही। लेकिन अगर सही मायने में देखा जाए मोर हिसाब से, त जोहार छत्तीसगढ़ शब्द हा ही ठीक हे। मतलब छत्तीसगढ़ एक राज्य हमर, ओला महतारी के रूप में भी हमन मानथन छत्तीसगढ़ ला। त हमन अपन महतारी ला जोहार करत हन, मतलब प्रणाम करत हन, हिंदी में बोलन त नमस्कार करत हन, त ओला हमन जोहार छत्तीसगढ़ कह सकथन। अउ हमन जैसे कि गोठियाथन आपस में या कई जगह कई मंच में हमन ला सुने बर मिलही, त हमन जैसे अभिवादन स्वरूप में हमन जय जोहार कह देथन। त जोहार खुद एक अभिवादन के शब्द हे, नमस्कार, त हमन ओखरे जय बोलाथन। जबकि ऐसे ना हो कि हमन ला या तो छत्तीसगढ़ महतारी के जय बोलाना हे या हमर छत्तीसगढ़ राज्य हे तेखर जय बोलाना हे, ऐसे समझ सकथन आप मन। त हमन जोहारे के जय बोला देथन, जैसे जोहार हमर एक शब्द हे, त हमन ओखरे जय बोला देथन। त ये चीज ला थोड़ा समझे लगही। अगर ये सब एखर बारे में अगर आप मन ला कुछ कहना हे त आप कमेंट में कह सकते हो। मैं बार बार कहूँ कि बात मोर को प्रमाणित बात नहीं करत हूँ, मोर एक विचार हे। अगर एमा आप मन सहमति हो या एखर बारे में आप मन ला कुछ और बताना हे त मोला अपन कमेंट में बता सकते हो, मैसेज कर सकते हो। मोर एक विचार रहिस हे एक साहित्यिक रूप से भी, और जैसे जैसे मैं देखत आत हूँ ओकर हिसाब से भी, त आप मन के बीच बात में रखत हूँ मैं। त अगर मोर बात सही लगत हे आप मन ला, त आप मन जोहार छत्तीसगढ़ शब्द के प्रयोग करो, जय छत्तीसगढ़ महतारी शब्द के प्रयोग करो। एखर से का हे कि हमर जो भाषा हे, वो भाषा के महत्व हे तेन आगे बढ़ही। बहुत सारे ऐसे छोटे छोटे शब्द भाषा हे जेला हमन आजकल गोठियान नहीं, बगरान नहीं। त ऐसने धीरे धीरे सीखत जाबो त हमन अपन भाषा ला गोठियाना, बगराना शुरू कर देबो। काबर कि छत्तीसगढ़ म, छत्तीसगढ़ ह छत्तीसगढ़िया मन के राज्य हवय। इहाँ छत्तीसगढ़ी भाषा मिलही आप ला, गोंडी, हल्बी, ऐसे ऐसे छत्तीसगढ़ के आप मन ला भाषा मिल जाही। तभो ले यहाँ हिंदी गोठियाने वाले मन के संख्या कोई कम नहीं हे। त अब वो छत्तीसगढ़ी गोठियाए बर लजाथे कि का बात हे, मन धीरे धीरे करके समझ जाही, छत्तीसगढ़ के महत्व समझ जाही। एखर बर तो हर तरफ से प्रयास चलतेच हे। त अभी सिर्फ भाषा वाले एक बात रहिस हे, वहू जोहार शब्द बर। त ओला आप मन थोड़ा सा गुनहु, अउ गुने के बाद अगर वह लगथे कि मैं जो बोलत हूँ, ओमा थोड़ा सच्चाई हे आप मन ला, त वो चीज ला अपन अपनाए के भी कोशिश करहु। एखर से का हे कि हमर छत्तीसगढ़ी भाषा के शब्द मन सुधरही, ओखर महत्व मन सुधरही, अउ वैसने कर करके हमर भाषा आगू भी बढ़ही। त आप मन थोड़ा ये बात ला गुन के आगू बढ़ाओ। और वीडियो अगर आप मन ला पसंद आही त आप मन ला दूसर कने शेयर भी करू। मोला कमेंट करके आप मन बता सकत हो कि हाँ, मैं जो बोले हूँ कतना सही आप मन ला लगत हे, या ओमा अउ का जो भी बात होही, आप मन कमेंट के माध्यम से या मैसेज के माध्यम से मोला बता सकत हो। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।